केबे केबे जीवन आमको भिडरू दूरे नहीं जाए कारण जीवन चाहे जे आमे निजको निजे बुझा शिखु जिते सब लोग आस्ते आस्ते दूरे जाती जिते बेले फोन रे मेसेज कमी जाए जिते बेले मनर कथा कहवा क्या पाखर समझ मिले ना से मन हुए शायद आम एका पड़गलु किंतु सत्य हूँ से समयटा हूँ तुम जीवन सबुठारु मूल्यवान समय कारण जिते बेले तुम्हें अन्य मान शब्द को नुहे निजर भीतर शब्द को चलने शिखुच एका रहिबार अर्थ दुखी हेबा नुहे एका रहिबार अर्थ हेउची निज भीतर को जीवा दुनिया रे अनेक लोक अछंती जो माने सब बेले लोकंकर मध्य रहंती किंतु निजको चिन्हि पारंती नहीं आउ किछि लोक अछंती से माने शांत रहंती कम कथा कहंती एवं निज भीतर शक्ति को गढ़ंती पर से माने एमिति उच्चता को छुंती जोठारे पहुँचवाको भिडरे थिबा लोक माने सपन देखंती तुमे जेते बेले एका बस तुमर पुराना भूल माने मन को आसे किछि अनुताप आसे किछि दुख आसे किछि अपमान मन पड़े तुम्हें भावुथाओ कहीं एमती है कहीं मु भूल लोक भरोसा कली कहीं मु निजको एते अवहेला कली किंतु यही प्रश्न माने तुमको भांगा नुहे तुमको शक्तिशाली करने आसती जो मनीष निजर भूल को देखिपारे से मनीष निजर भविष्य को सुंदर करें अनेक समय तुम्हें भावुव मो सांगरे किए नहीं किंतु जिते बेले तुम्हें निज सांगरे अछ सेते बेले तुम्हें केबे एका नुहे निजको साथी करवा शिख निजस्व कथा हवा शिख निजर भय को शुण निजर स्वप्न को शुण अनेक लोक सारा जीवन अन्य मान को बुझे कटाई दियंती किंतु निजको बुझे गोटे मिनिट दे न था तुम्हें सेमिति नुह तुम्हें निज जीवन गभीरता को बुझा जन्म नहीं जिते बेले तुम्हें निजको चिन्हवा आरंभ कर सेते बेले तुम्हें बुझीपार तुमर भीतर केते शक्ति लुचि थिला तुम्हें जाको दुर्बल भावुल सेठारे मध्य एक शिक्षा थिला जे दुख तुमको कंदाई थिला से दुख तुमको गभीर करदेला जो लोक माने तुमको छाड़ी चली गले से माने तुमको निज पादरे ठिया हवा शिखाई देले जीवन जहाँ हराई देला सेटा तुमको खाली करने को नुहे तुम भीतर नुआ जगह तैयारी करने को आसीथिला निजको चिन्हवा माने केवल निजर भल दिग को देखा नुहे निजर दुर्बलता को मध्य ग्रहण करवा जोठारे तुम्हें राग कर सेठारे कहीं कर जोठारे भय कर सेठारे कहीं कर जोठारे हार मानि दियो सेठारे कहीं हुए यही प्रश्न माने निजको पचार कारण जो मनीष निज मनर नक्शा पढ़ी पारे से कौन झड़र रास्ता हरई पारे तुम्हें जिते बेले निजको बुझा शुरुआत कर तुम निष्पत्ति बदली जीव आगरू जो ठारे अन्य मानकर एम्प्रुवाल दरकार थिला सेठारे एबे निजर सम्मान प्रथम हेब आगरू जो ठारे समस्त को खुशी करने निजको भांगुल सेठारे एबे बुझिबो निजको भांगी दे काको खुशी करवा जीवन नुहे जीवन बदलवा गोटे दिन काम नुहे किंतु प्रतिदिन छोट छोट परिवर्तन गोटे बड़ जीवन तैयारी करे सकाले शीघ्र उठ किसी समझ निज पाई रख निज लक्ष्य लेख एवं प्रतिदिन निजको पचार आज मु काली ठारू भल कौन कली यही प्रश्न तुमको आग को नेब निज मन शब्द को शुणा नीरवता दरकार से केबे केबे एका रहिबा आवश्यक एका रहिले तुम्हें निज भीतर स्वप्न को स्पष्ट देखिपार तुम्हें बुझीपार तुम्हें कहाँ बंचुच कहीं बंचुच केउठा को जीवाकू चाहूच देख जीवन में सबु बेले सबकि आम इच्छा मत हुए ना कि लोके छाड़ी जाती किए परिस्थिति बदली जाए कि मन भांगी जाए और केबे निजको निजे मध्य बुझी पारु नहीं किंतु यही सब मुहूर्त मध्य एक गभीर सत्य लुचि थाए मनुष्यर सबुठारु बड़ शक्ति बाहर नुहे भीतर रही थाए जेतेले तुम्हें एका हो सेते बेले तुमर सही भीतर शक्ति आस्ते आस्ते जागृत होगा लगे अनेक लोक भावती एका हवा माने दुर्बलता किंतु सतरे एका रहिबा माने निज भीतर साहस को जोगाइबा कारण जेते बेले कहीं न थाए सेते बेले तुम्हें निजर असली चेहरा देख तुमर भय तुमर आशा तुमर अपूर्णता तुमर स्वप्न सबकिछि सेते बेले स्पष्ट हो आसे एवं सही समय जदि तुम्हें निज ठारू पलाई जाओ एवं सही समय जदि तुम्हें निज ठारू पलाई न जाओ जदि निज सहित बसिबाकू शिख तेबे तुम जीवन सबुठारु बड़ परिवर्तन आरंभ हुए मन रख दुनिया तुमको जिते बेले बुझी न थाए सेते बेले मध्य तुम्हें निजको बुझी पारिबो दुनिया जिते बेले तुमर मूल्य देखि न थाए सेते बेले मध्य तुम्हें निज मूल्य को जानी पारिबो एवं यही ज्ञान गोटे दिन तुमको सेठाकू नहीं जीव जोठारे तुम्हें निज पाई गर्व करिबो कारण निजको चिन्हिबा माने निज भीतर असीम संभावना को चिन्हिबा आज तुम्हें जदि भांगी जाइछ तेबे भय करनी भांगी जीवार अर्थ शेष नुहे अनेक समय भांगी जावा माने नुआ आकार नेबार आरंभ
ଗଛର ଶାଖା କଟିଗଲେ ମଧ୍ୟ ନୂଆ ପତ୍ତା ଆସେ। ଠିକ୍ ସେହିପରି ମଣିଷ ଜୀବନରେ ଯେତେ ବଡ଼ ଆଘାତ ଆସୁ ତଥାପି ଭିତର ନୂଆ ଶକ୍ତି ଜନ୍ମ ନେଇପାରେ। କେବଳ ନିଜକୁ ସମୟ ଦିଅ, ନିଜକୁ ଦୋଷ ଦେବା ବନ୍ଦ କର ଏବଂ ପୁଣି ଆରମ୍ଭ କର। ଏକା ରହିବାର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଲାଭ ହେଲା ତୁମେ ନିଜକୁ ଭୁଲକୁ ଚିହ୍ନିପାର। ଯେଉଁଠାରେ ତୁମେ ଭାବିନଥିଲ ସେଠାରେ କ'ଣ ଭୁଲ ହେଲା, କାହାକୁ ଅତିରିକ୍ତ ଭରସା କର, କେଉଁଠି ନିଜକୁ ଅବହେଳା କର, ସବୁ ଧୀରେ ଧୀରେ ବୁଝିପାରିବ। ଏ ବୁଝିବା ହେଉଛି ପରିବର୍ତ୍ତନର ଆରମ୍ଭ। ଯେଉଁ ମଣିଷ ନିଜର ଭୁଲକୁ ଗ୍ରହଣ କରେ ସେ ମଣିଷ ସତରେ ବଡ଼ ହୁଏ। ତୁମେ ନିଜକୁ ପଚାର, ମୁଁ ସତରେ କ'ଣ ଚାହୁଁଛି? ମୋ ଜୀବନ କେଉଁ ଦିଗକୁ ଯାଉଛି? ମୁଁ ଯାହା କରୁଛି ସେ କି ମୋ ସ୍ୱପ୍ନ ପାଇଁ ମେଲ୍ ଖାଉଛି? ଏହିସବୁ ପ୍ରଶ୍ନ ଅନେକ ସମାଜରେ ଅସୁବିଧା ଦେଇପାରେ, କିନ୍ତୁ ଏ ପ୍ରଶ୍ନରୁ ମିଳୁଥିବା ଉତ୍ତର ଜୀବନ ବଦଳାଇ ଦିଏ। କାରଣ ଯେତେବେଳେ ତୁମେ ନିଜ ଲକ୍ଷ୍ୟକୁ ସ୍ପଷ୍ଟ ଦେଖ ସେତେବେଳେ ରାସ୍ତା ମଧ୍ୟ ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇଯାଏ। ନିଜକୁ ଚିହ୍ନିବାର ଅର୍ଥ ନିଜର ମୂଲ୍ୟକୁ ବୁଝିବା। ତୁମେ କାହାର ଏପ୍ରୋଭାଲରେ ଚାଲିବା ପାଇଁ ଜନ୍ମ ନେଇ ନାହିଁ, ତୁମେ ନିଜର ମୂଲ୍ୟ ସହିତ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ନେଇଛ। ଲୋକମାନେ ତୁମକୁ କେବେ ସ୍ୱୀକାର କରିବେ, କେବେ ନ କରିବେ, କେବେ ତୁମର ପ୍ରଶଂସା କରିବେ, କେବେ ଆଲୋଚନା ହେବ, କିନ୍ତୁ ଏହା ସବୁଠାରୁ ଉପରେ ତୁମର ନିଜ ମନର ଆବାଜ ଅଛି। ସେହି ଆବାଜ ଯଦି କୁହେ ତୁମେ ସଠିକ୍ ରାସ୍ତାରେ ଅଛ, ତେବେ ଆଗକୁ ଚାଲିଥାଅ। ଜୀବନ ବଦଳିବାକୁ ବଡ଼ କୌଣସି ମିରାକଲ ଦରକାର ନାହିଁ। ଛୋଟ ଛୋଟ ନିଷ୍ପତ୍ତି ବଡ଼ ପରିଣାମ ଆଣେ। ଆଜି ଥୋଡ଼ା ଡିସିପ୍ଲିନ୍, ଆଜି ଥୋଡ଼ା ପେସେନ୍ସ, ଆଜି ଥୋଡ଼ା ଫୋକସ୍, ଏହିସବୁ ଆଗାମୀକାଲିର ବଡ଼ ସକ୍ସେସ୍ ତିଆରି କରେ। ପ୍ରତିଦିନ ନିଜକୁ ଥୋଡ଼ା ଭଲ କର। ଗତକାଲିଠାରୁ ଆଜି ଭଲ, ଆଜିଠାରୁ କାଲି ଭଲ, ଏ ଭାବନା ତୁମକୁ ଉପରକୁ ନେଇଯାଏ। ଯେଉଁ ଲୋକ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ଯାଇଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ନିଜକୁ ଦୁର୍ବଳ କରନି। ଯେ ସମାଜକୁ ହରାଇଗଲ ସେଥିପାଇଁ ଅନୁତାପରେ ଅଟକି ରୁହନି। କାରଣ ଜୀବନର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ସତ୍ୟ ହେଲା ଯାହା ଚାଲିଗଲା ସେହା ତୁମକୁ କିଛି ଶିଖାଇଗଲା ଏବଂ ଯାହା ଆସୁଛି ସେ ତୁମର ନୂଆ ଅଧ୍ୟାୟ ହୋଇପାରେ। ଗୋଟେ ଦିନ ତୁମେ ଦେଖିବ ଏବଂ ବୁଝିବ ଯେଉଁ ସମାଜରେ ତୁମେ ଏକା ଥିଲ ସେ ସମାଜରେ ତୁମେ ତାଠାରୁ ବେଶୀ ଶିଖିଲ। ସେଇ ନୀରବ ରାତି, ସେ ଭାବନାର ମୁହୂର୍ତ୍ତ, ସେ ନିଜ ସହିତ କଥା ହେବା, ଏସବୁ ମିଶି ତୁମକୁ ନୂଆ ମଣିଷ କରିଦେଲା। ସେଥିପାଇଁ ତୁମେ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଦେବ ସେଇ ସମାଜକୁ ଯାହାକୁ ଆଜି ତୁମେ କଷ୍ଟ ଭାବୁଛ। ସେଥିପାଇଁ ଆଜିଠାରୁ ନିଜକୁ ଭୟ କରନି, ଏକାକୀକୁ ଶତ୍ରୁ ଭାବନି, ନୀରବତାକୁ ଅଭିଶାପ ଭାବନି। ଏହିସବୁ ହେଉଛି ତୁମର ଶିକ୍ଷକ। ଏହିସବୁ ତୁମକୁ ତୁମର ସତ୍ୟ ଚେହେରା ଦେଖାଇଦେବ ଏବଂ ଯେତେବେଳେ ତୁମେ ନିଜକୁ ସତରେ ଚିହ୍ନିବ ସେତେବେଳେ ଦୁନିଆର କୌଣସି ଶକ୍ତି ତୁମକୁ ରୋକିପାରିବ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ମନେ ରଖ, ନିଜକୁ ଜିତିବା ହେଉଛି ସବୁଠାରୁ ବଡ଼ ବିଜୟ। ଯେ ମଣିଷ ନିଜର ଭୟକୁ ହରାଇପାରେ, ନିଜର ଆଲସ୍ୟକୁ ଜିତିପାରେ, ନିଜର ଦୁଃଖକୁ ଶକ୍ତିରେ ପରିଣତ କରିପାରେ, ସେହି ମଣିଷ ସତରେ ଜୀବନକୁ ବଦଳାଇ ପାରେ। ତୁମ ଭିତରେ ସେହି ଶକ୍ତି ଅଛି, ତାକୁ ଜଗାଅ, ତାକୁ ଭରସା କର ଏବଂ ଆଗକୁ ବଢ଼। ତୁମ ଜୀବନ ଏଯାଏ ଶେଷ ହୋଇନି, ତୁମର ସବୁଠାରୁ ସୁନ୍ଦର ଅଧ୍ୟାୟ ଏଯାଏ ଲେଖାଯିବାକୁ ବାକି ଅଛି।